उतलंघा न्यूज देखइया जम्मो संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। करबो चर्चा घटना दुर्घटना के, जेन सरोकार करथे आप मन ला। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। मुख्यमंत्री विष्णुदेव साय से आज मुख्यमंत्री निवास कार्यालय म सदगुरु रितेश्वर महाराज ह सौजन्य मुलाकात करिन। ए मौका में मुख्यमंत्री ह शाल श्रीफल भेंट करके सदगुरु महाराज से आशीर्वाद प्राप्त करिन। ए मौका में सदगुरु जी से सामाजिक और आध्यात्मिक विषय में मुख्यमंत्री के चर्चा भी होइस। मुख्यमंत्री ह ए मौका में किहिन कि छत्तीसगढ़ अपन सांस्कृतिक और आध्यात्मिक परंपरा बर पूरा देश भर में जाने जाथे। इहाँ सदगुरु रितेश्वर महाराज के आगमन पहले भी हो चुके हे। उनखर प्रवचन से निश्चित रूप से लोगन मन ला आध्यात्मिक प्रेरणा मिलही, ये मुख्यमंत्री के कहना रहिस हे। मुख्यमंत्री एहू किहिन कि राज्य सरकार डहार ले भी सदगुरु जी के सामाजिक और आध्यात्मिक प्रयास ला हर संभव सहयोग करे जाही। मुख्यमंत्री किहिन कि साधु संत और मनीषी मन के मार्गदर्शन से ही राज्य सरकार ह सुशासन के काम ला पूरा करे में सफल होवत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। रायपुर के जिला कलेक्टर डॉक्टर गौरव सिंह ह नगर निगम के प्रशासक बने के बाद आज नगर निगम के अधिकारी मन के कार्यालय के अचानक निरीक्षण करे बर पहुंचिन। ए मौका में जन्म मृत्यु शाखा में जाके कलेक्टर ह उहां नागरिक मन से जानकारी प्राप्त करिन कि ओमन ला प्रमाण पत्र बनवाए में कोनो किसम के तकलीफ तो नहीं होवत हे। संगे संग वहां मौजूद अधिकारी मन ला कलेक्टर डहार ले निर्देश जारी करे गिस कि जो भी आगंतुक मन जन्म या मृत्यु प्रमाण पत्र बनवाए बर आवत हे, ओमन ला समय के भीतर दोनों प्रमाण पत्र उपलब्ध कराए की व्यवस्था सुनिश्चित करे जाए। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। मनेन्द्रगढ़ चिरमिरी भरतपुर जिला के नगर पंचायत खोंगापानी म पूर्व केंद्रीय राज्य मंत्री और भरतपुर सोनहत की विधायक रेणुका सिंह ह आज लाखों रुपए के लागत से बने निर्माण कार्य के लोकार्पण और अनावरण करिन। भरतपुर सोनहत विधानसभा क्षेत्र के नगर पंचायत खोंगापानी में विकास के गति काफी तेज हे, ये रेणुका सिंह के कहना रहिस हे। तो ये मौका में नगर पंचायत अध्यक्ष धीरेन्द्र विश्वकर्मा की अध्यक्षता में भी विकास कार्य के शुरुआत करे गिस। एखर तारीफ रेणुका सिंह खुद करिन। उनकर ये भी कहना रहिस हे कि यहाँ के स्थानीय जनप्रतिनिधि मन लगातार जनता के संपर्क में हवे और एकरे सेती यहाँ विकास कार्य जनता की मांग के अनुसार लगातार करे जात हे। कांग्रेस के पिछले 5 वर्षों के बाद खोंगापानी नगर पंचायत सहित प्रदेश के सभी नगर पंचायत, नगर पालिका, नगर निगमों में भारतीय जनता पार्टी की सरकार में विकास के काम तेजी से करना प्रारंभ कर दिया है। इसी तारतम्य में आज भारत माता जी की मूर्ति, पंडित दीनदयाल जी, डॉक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी जी, महाराणा प्रताप जी की मूर्ति का अनावरण हुआ। साथ में कितने बड़े मंगल भवन अभी लोकार्पण हुआ और सरकार ने बिजली के लिए, पानी के लिए, अन्य विकास कार्यों के लिए, जो भी वार्डों में विकास के काम नहीं हुए, उन सब के लिए सरकार को पैसा दिया है और ये आज जनता को समर्पित किया है और उस साल के लिए पड़ेगा है। नगर पंचायत खोंगापानी के अलग-अलग चौक चौराहा में भारत माता, पंडित दीनदयाल उपाध्याय, श्यामा प्रसाद मुखर्जी और महाराणा प्रताप की प्रतिमा के लोकार्पण भी आज विधायक रेणुका सिंह डहार ले करे गिस। उहें, लाखों रुपए के लागत से बने डॉक्टर भीमराव अम्बेडकर भवन के उद्घाटन भी रेणुका सिंह डहार ले करे गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। दुर्ग जिला में स्थित चंदगुरी भाटागांव में 31 दिसंबर से 8 जनवरी तक श्रीमद् देवी भागवत के आयोजन करे गे हे, जेमे आठवां दिन ला अष्टमी के रूप में मनाए गिस हे। कथावाचक राजकुमार दुबे डहार ले कथा के जोन अलग-अलग प्रसंग के वर्णन करे गिस, ओला सुने बर हर दिन बड़ संख्या में श्रद्धालु मन मौजूद रहिन हे। नौवां दिन नवरात्रि के तिहार जैसे इहां मनाए गिस, ओखर विधि विधान से 9 दिन के पूजा पाठ के जानकारी भी कथा के दौरान लोगन मन के बीच में साझा करे गिस। ये देवी भागवत के आयोजन गांव के महिला मन के मेहनत से करे गे हे, जेमे हर महिला ला अलग-अलग जिम्मेदारी दे गे हे। आठवां नौवां दिन के कथा में गणेश जी के वर्णन, गायत्री महिमा, नरक वर्णन, माता तुलसी के जन्म, शालिग्राम भगवान के वर्णन, द्रौपदी पांडव विवाह और कृष्ण सुदामा के कथा के विशेष रूप से वर्णन रिहिस हे, जेकर संग में आकर्षक झांकी भी प्रस्तुत करे गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। बलौदाबाजार जिला में कलेक्टर और जिला निर्वाचन अधिकारी, स्थानीय निर्वाचन अधिकारी दीपक सोनी के अध्यक्षता में त्रिस्तरीय पंचायत चुनाव के संबंध में जिला पंचायत सदस्य, जनपद पंचायत अध्यक्ष के अलग-अलग सीट के आरक्षण की कार्रवाई संपन्न हो गई है। राज्य निर्वाचन आयोग के निर्देश के मुताबिक संयुक्त जिला कार्यालय के सभा कक्ष में ये आरक्षण की कार्रवाई ला संपन्न कराए गिस। जिला पंचायत बलौदाबाजार भाटापारा जिला पंचायत के सदस्य में कुल 18 निर्वाचन क्षेत्र बर आरक्षण की प्रक्रिया ला पूरा करे गिस। एमे लॉटरी पद्धति से क्षेत्र क्रमांक 1 से 9 के बीच में अनुसूचित जाति महिला, क्षेत्र क्रमांक 13 से 14 के बीच में अनुसूचित जाति मुक्त और क्षेत्र क्रमांक 16 से 17 बर अनुसूचित जनजाति महिला के आरक्षण होए हे। उहें, क्षेत्र क्रमांक 6 बर अनुसूचित जनजाति मुक्त के आरक्षण घोषित करे गे हे, जबकि 12 और 15 क्षेत्र बर अन्य पिछड़ा वर्ग के महिला ला आरक्षित घोषित करे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। बलौदाबाजार भाटापारा जिला के पलारी जनपद क्षेत्र में स्थित सिद्धेश्वर शिव मंदिर ला पर्यटन स्थल के रूप में विकसित करे के योजना बनाए जात हे। जनपद पंचायत मुख्यालय पलारी में स्थित ये प्राचीन मंदिर जिला के सबसे बड़े तालाब बालसमुंद तालाब के किनारे में बनाए गे हे, जौन कि 7वां से 8वां शताब्दी ईस्वी में बनाए गे रहिस हे। इतिहास और वास्तुशिल्प के एक अद्वितीय उदाहरण के रूप ये मंदिर के रचना लाल ईंट से करे गे हे, जौन कि पश्चिम अभिमुख मंदिर कहे जाथे। एखर द्वार म नदी देवी गंगा और यमुना की त्रिभंग मुद्रा अंकित करे गे हे। उहें सिरदल में त्रिदेव और शिव विवाह के दृश्य ला उत्कीर्ण करे गे हे, जेखर शिल्पकला काफी अद्वितीय माने जाथे। गर्भगृह म सिद्धेश्वर शिवलिंग के प्रतिमा प्रतिष्ठित हे। एखर शिखर भाग में कीर्तिमुख, गजमुख और व्याल के अलंकृत आकृति ला सजाए गे हे। फिलहाल यहाँ बिहान समूह डहार ले तालाब में नौका विहार कराए जात हे, जेकर से यहाँ पर्यटक मन ला एक मनोरंजन के अवसर मिल सके। राज्य के पर्यटन विभाग डहार ले भी यहाँ बुनियादी सुविधा उपलब्ध कराए बर लगातार प्रयास करे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। त ये रहिस आज के समाचार। काली फेर आप मन से मुलाकात होही, तब तक के लिए मोला दव बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the gourmet, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।